समधि नाली हल बैला औरी पारी आवे के मौका मिलल बा। बाकी हम अपने पिताजी के सफाई ना दे, ये तो मने मने खिसियाल है नु जनी है, बाकी सफाई नहीं किया। ये बस जान जी है कि बेटा कोई सियाल बा तो बस बेटा मान जी है, हंस दी है तो बस काम क्लियर है बा। अजीत भैया के स्वागत बा दुल्हे राजा के। अच्छा तू ही बताओ हम के करा और से रही नहीं बताई है तो अब ऐसे कि सोनी बाबू भी बड़ी फोन कैले बा उनकी केने बानी ना हम आज से सनी बाबू के पहले तो भाई मानत रहनी, जीवन भर कलाकारी में मानो। बाकी आज से लल्लू चाचा के चलते रिश्ता बदल जाए, रिश्ता बदल जाए। अब लल्लू चाचा जौन कहे तो ने होई। खोल के क्या बताई बता दे गाना में। दुल्हे राजा के बहुत बहुत स्वागत बा। तरह के खुश करे खातिर नहीं कह जौन तू शुरू से चहले बड़े हुए हम चाहते नहीं। तो एगो गीत पहले शुरुआत करी। बहाना जय हो जय हो। बहाना वो बनावेला आज के डेट में कलाकार पायल जी। हाँ जी जेकरा फिल्म के बहुत बड़ा शूटिंग होला। सही बा। हम बहाना ना बनाई ना हमार जीवन प्रतिष्ठा संभारे खातिर बीतता। सही बा। जीवन बीत जाई प्रतिष्ठा संभारे में, जान चल जाई फिर भी सही बा। कोनो दिक्कत नहीं है। हाँ जी अजीत भैया के भी स्वागत। कहाँ से शुरू करी हो? एगो तो एक चचवा खिसियाल बा गोनवे नहीं खाई याद पड़त। तनी हंस के कहब तब न गावे में मन लागी। हरिंदर चाचा के बार बार प्रणाम करो। ना सगुना ना खाली हंस दे देखो फिर का हम गई बताओ कह। अरे की रोहनी बराती गई, अरे एगो लड़की से प्यार हो गई। रोहनी बराती गई, एगो लड़की से लव हो गई। लव हो गई हो हमारा कब हो गई, लव हो गई हो हमारा कब हो गई। सोच के धड़क गइल दिल, एगो लड़की से लव हो गई। रोहनी बराती गई, एगो लड़की से लव हो गई। बाकी एगो बात जानी सब है का हो? हमारा मनोज भैया के बार बार प्रणाम करो। इके हो ना जाने नु बबलू भैया चलत रहो। लोग तो यह जानी कि लल्लू चाचा हमार गोलू के लेट अइला से खुशी आई बड़े। बाकी बात नहीं खे ना लिहलन गोइया ना लिहल भैंसिया हो। अरे नाली होले कोयला औरी पारी बड़ा रंगदार समधि। नाली होले कोयला औरी पारी बड़ा रंगदार समधि। मारो के खोलाई समधि मांगे समधि निया के। मारो के खोलाई समधि मांगे समधि निया के। मारो के खोलाई समधि मांगे समधि निया के। बड़ा में भीड़ भइले भारी बड़ा रंगदार समधि भैया। बड़ा में भीड़ भइले भारी बड़ा रंगदार समधि।
रहनी बाराती गई एगो लड़की से प्यार हो गई रहनी बाराती गई एगो लड़की से प्यार हो गई। हमारा बोधा बाबा मनोज राय भैया, हमारा सनी बाबू, हमारा अनिल भैया, एक के सही बात। लपेट के बगली में डाल दो। हाँ जी। और का बबलू राय जी भसुर के संग जब हम गईनी बरनेत में हो कहीं फूल लेके छिटत रहे चांदी के प्लेट में हो चांदी के ये हमारा भैया अनिल गुप्ता जी, गुड़गांव हरियाणा जिला बलिया से फूल लेके छिटत रहे चांदी के प्लेट में हो चांदी के मनोज राय भैया गाजीपुर से भीतरे भीतरे रहेगी भीतरे भीतरे रहेगी लड़की से लव हो गई रहनी बाराती गई एगो लड़की से लाभ हो गई रहनी बाराती गई एगो लड़की से लव हो गई रहनी बाराती गई एगो लड़की से लाभ हो गई। अभी अभी हमरा सनी बाबू के प्यार दुलार करे वाला अनुभव बाकी गोलू राजा के भी मानत हो। सही बात। मोनू राय भैया गाजीपुर से आई बनी और सनी बाबू अजीत हलचल गोलू राजा के माने वाला हमरा बोधा बाबा के आशीर्वाद मिलल। हाँ जी। और का चांदनियन चेहरा के जय हो, जय हो। का बड़ाई दुल्हन के आगे पीछे रहली घूरी आई और फिर देखे अजीत हलचल सनी पांडे गोलू राजा के प्यार देवे वाला के हमारा अरविंद भैया की ओर से अच्छा गाली पर बनवले रहे तिल गाली पर बनवले रहे तिल एगो लड़की से लो